नम्है पूर्वजर गही नामे तरी जय बअदन और धर्मेस गही नामे तरी हूँ जय बअदन कि इन्ना नम्है सरना समाज नू, आदिवासी समाज नू इन्ना दव लेखा काम मना गे और दव लेखा नम्है जिंदगी खुश मिजाज रआ। एन्ने सोचअर की नम्है इन्ना कुँड़ुख़ समाज ता आलर इन्ना मतलब पहलेन ती ही नम्है पूर्वजरिन याद नन्नर और आर गे नामे तरी उन्दुल साल नू जरूर ओन्टा नम्है मसड़ा गुट्ठी नू कानर आर गे नामे तरी मंडी गुट्ठी चिअनर और अम्मे गुट्ठी चिअनर और आर गे खुशियाली नू बहुत सारे नाम याद गुट्ठी नन्दत कि नम्है पचबा आलारिन याद नन्दत और बअदत कि नीन एकसन रअदय, खुश रअके, अच्छा रअके, ओन्दा मंडी ओनके, ओन्दा अम्म ओनके, इस तरह से नम्है समाज नू ओन्टा प्रचलन रई। तो नमा गे इन्ना बहुत जरूरी रई कि नम्है समाजन ख़ोंड़आ गे, समाजन गही जो अच्छाई रई, आ अच्छाईन एदआ गे, नमा गे हमेशा होरमा आलर गे सावधानी पूर्वक और हमेशा नमा गे खास खास कत्थन तेंगना और बातचीत नन्ते रअना चाहिए। ई सब गही दिम चर्चा गुट्ठी हूँ भी मन्ना चाहिए कि नम्है जो आलर चेल केरर और आर एन्देर रूप नू रअनर मल्लर आर गे नामे तरी नाम अम्मे चिओत, मंडी चिओत और ई बहुत कोहा नम्है पूजा हेको, आर गही किरपा मनो, आर गही दया मनो, आर गही एकअम रूप नू रअनर, एकसानुम रअनर, अदी गही नमा गे जानकारी मल्ला, लेकिन नमा गे भी उन्दुल ऐसा बेड़ा बरओ कालो कि इंसान आलर जितना भी आलर गही जनम मनी, आर गही होरमर गही उन्दुल ई रस्ता तिम काना पड़रई, ई रस्ता तिम गुजरारना पड़रई, इसीलिए नम्है समाज ता आलर इन्ना साल नू ओंगोन जरूर इस तरह से काम ननर और अलग-अलग जो मतलब अलग-अलग जो टोला रई, अबड़ा टोला गुट्ठिन तर हूँ अलग-अलग अड्डा नू नन्नर। तो इन्ना जो भी निंगा गे और एंगा गे खाली नाम बअदत कि इसन गलती मना लगी, असन गलती मना लगी, एन्ने मा नन्ना ची, अन्ने मा नन्ना ची, तमाम तरह की तर्क वितर्क नन्दत, लेकिन ने हूँ आगे तरह बरआर की अगुवाई गुट्ठी या आगे तरह बरआर की तेंगना की काम मा नन्दत। एन्ने जब समय बरई, आ समय जब कुंडी एतना बरई, आ समय नू हूँ नमा गे ओक्का इलार की बातचीत नन्ना चाहिए और नमा गे कभी भी एन्ने समय नू नमा गे ध्यान हमेशा रअना चाहिए कि अरखी गुट्ठी ओनर की नमा गे ई सब काम गुट्ठी मा नन्ना चाहिए। और इन्नम अगर अरखी झरा गुट्ठी ओना ओनर की ननोत उनोत तो नम्है समाज नू बहुत सारे नम्है पूर्वजर की किरपा मान मनो, से ले नमा गे घोखना रई, अख़ना रई और समझदार बनना रई। तो आर गही नामे तरी इन्ना इसन आयोगर मंडी गुट्ठी चिआ लक्का रअनर, पूंप गुट्ठी मेझा लक्का रअनर, आर गही नामे तरी अम्मे गुट्ठी टिड़ा लक्का रअनर और खुश रअके, दव लअके, अमके नाराज मनके, ओन्दा मंडी चिआ लगदम, ओन्दा तीख़िल छिटा लगदम, ओन्दा नीम तमकू गुट्ठी मोख़के, ओन्दा इसुंग गुट्ठी चिआ लगदम। तरह तरह गही थोड़ा सा नम्है आलर अपना अपना मसड़ा गुट्ठी नू पूर्वजरिन या नमन ती गुजररका रअनर आरिन याद ननर और ई लेखा काम ननर और होरमी जेतना भी मसड़ा रई अपना अपना एड़पन ता आलर होरमा ननर। अदी के बाद नू धीरे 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 आर इस्तेकले कुंडी तरा कानर। अबरी इस तरह की माहौल बनई अदिन अगला वीडियो नू एदना की कोशिश ननोन। इन्ना नम्है समाज नू ई सब चीज रू अच्छाई रई अदिन एदना रई और जो अच्छाई के साथ साथ नू नमा गे कुछ सावधानी रअना रई अबड़ा गुट्ठिन भी नमा गे चर्चा और विचार नन्ते रअना चाहिए। दगे नागे कुछ और कत्थन एदन या फोटोन एदन। जय धर्मेस।